ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ಷಷ್ಠಿ ತಿಥಿಯು ಶ್ರೀ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸುವ ತಿಥಿ. ಇವತ್ತು ಷಷ್ಠಿ ಮತ್ತು ಇದು ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಷಷ್ಠಿ ಮತ್ತು ಎಷ್ಟೋ ವರ್ಷಗಳ ನಂತರ ಬಂದಿರುವ ಷಷ್ಠಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಷಷ್ಠಿಯ ದಿನ ವರಿಯಾನ್ ಯೋಗ ಬಂದಿದೆ. ವರಿಯಾನ್ ಯೋಗದ ಬಗ್ಗೆ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಮುಂದೆ ತಿಳ್ಕೊಳ್ಳುವ. ಇವತ್ತು ನಾವು ಶ್ರೀ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ಕರಾವಲಂಬ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ, ಸಂಜೆ ಮತ್ತು ರಾತ್ರಿ ಮಲಗುವ ಮುಂಚೆ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಚಿಂತಿಸಿದ ಫಲಗಳೆಲ್ಲ ದೊರೆಯುತ್ತವೆ. ದುರದೃಷ್ಟ ದೂರವಾಗ್ತದೆ, ಸಕಲೈಶ್ವರ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ, ಮಾನಸಿಕ ಚಿಂತೆಗಳೆಲ್ಲ ದೂರವಾಗ್ತವೆ, ಪಾಪಕರ್ಮಗಳು ಪರಿಹಾರವಾಗ್ತವೆ ಮತ್ತು ಅಪಾರ ಪುಣ್ಯ ಫಲಗಳು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತವೆ. ವರಿಯಾನ್ ಯೋಗದ ಬಗ್ಗೆ ಹೇಳುವುದಾದರೆ, ಈ ಯೋಗವನ್ನು ಆಳುವುದು ಕುಬೇರ ದೇವರು. ಹಾಗಾಗಿಯೇ ಈ ದಿನ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು 3 ಹೊತ್ತು ಕೇಳಿದ್ರೆ ಅಪಾರ ಧನ ಲಾಭವಾಗ್ತದೆ. ಕುಬೇರ ದೇವರ ರೀತಿ ವೈಭವದ ಜೀವನ ಲಭಿಸ್ತದೆ, ಗೆಲುವು ಸಿಗ್ತದೆ, ಬಡತನ ದೂರವಾಗ್ತದೆ ಮತ್ತು ಸಕಲ ಸಂತೋಷ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ. ಇವತ್ತು ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ದೇವರ ಫೋಟೋಗೆ ಅರಶಿನದ ಬೊಟ್ಟನ್ನು ಇಡಿ ಮತ್ತು ತುಪ್ಪದ ದೀಪವನ್ನು ಹಚ್ಚಿ ನೈವೇದ್ಯಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಪಂಚಾಮೃತವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ. ಏಕೆಂದರೆ ಪಂಚಾಮೃತ ಅಂದರೆ ದೇವರಿಗೆ ತುಂಬಾ ಇಷ್ಟ. ಇದನ್ನು ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲೂ ಹೇಳಲಾಗಿದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶಿವದೇವರು ಯಾರಿಗೆ ಹೇಳಿರುವುದು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಪಿ. ಶ್ರೀ ಪಾರ್ವತಿ ತಾಯಿಗೆ. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಹೊನ್ನಪ್ಪ. ಹೊನ್ನಪ್ಪ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಕರಾವಲಂಬದಲ್ಲಿ ಕರ ಎಂದರೇನು? ಎ ಕೈ, ಬಿ ಕಾಲು, ಸಿ ಕಣ್ಣು, ಡಿ ಮೂಗು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಶ್ರೀ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ಕರಾವಲಂಬ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಜೈ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ದೇವರೇ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಆನ್ಲೈನಿಂದ ಕುಂಕುಮವನ್ನು ಖರೀದಿಸಲು ಇಚ್ಛಿಸಿದರೆ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಟ್ಯಾಗ್ ಮಾಡಿದ ಕುಂಕುಮವನ್ನು ಖರೀದಿಸಬಹುದು. ಪಂಚಾದ್ರಿವಾಸ ಸಹಜಾಸುರ ಸೈನ್ಯನಾಥ ಪಂಚಾಮೃತ ಪ್ರಿಯ ಗುಹ ಸಕಲಾದಿವಾಸ ಗಂಗೇಂದು ಮೌಳಿತನಯ ಮಯಿಲ್ವಾಹನಸ್ಥ ಶ್ರೀ ಕಾರ್ತಿಕೇಯ ಮಮ ದೇಹಿ ಕರಾವಲಂಬಂ. ಪಂಚಾದ್ರಿವಾಸ ಸಹಜಾಸುರ ಸೈನ್ಯನಾಥ ಪಂಚಾಮೃತ ಪ್ರಿಯ ಗುಹ ಸಕಲಾದಿವಾಸ ಗಂಗೇಂದು ಮೌಳಿತನಯ ಮಯಿಲ್ವಾಹನಸ್ಥ ಶ್ರೀ ಕಾರ್ತಿಕೇಯ ಮಮ ದೇಹಿ ಕರಾವಲಂಬಂ. ಪಂಚಾದ್ರಿವಾಸ ಸಹಜಾಸುರ ಸೈನ್ಯನಾಥ ಪಂಚಾಮೃತ ಪ್ರಿಯ ಗುಹ ಸಕಲಾದಿವಾಸ ಗಂಗೇಂದು ಮೌಳಿತನಯ ಮಯಿಲ್ವಾಹನಸ್ಥ ಶ್ರೀ ಕಾರ್ತಿಕೇಯ ಮಮ ದೇಹಿ ಕರಾವಲಂಬಂ. ಪಂಚಾದ್ರಿವಾಸ ಸಹಜಾಸುರ ಸೈನ್ಯನಾಥ ಪಂಚಾಮೃತ ಪ್ರಿಯ ಗುಹ ಸಕಲಾದಿವಾಸ ಗಂಗೇಂದು ಮೌಳಿತನಯ ಮಯಿಲ್ವಾಹನಸ್ಥ ಶ್ರೀ ಕಾರ್ತಿಕೇಯ ಮಮ ದೇಹಿ ಕರಾವಲಂಬಂ. ಪಂಚಾದ್ರಿವಾಸ ಸಹಜಾಸುರ ಸೈನ್ಯನಾಥ ಪಂಚಾಮೃತ ಪ್ರಿಯ ಗುಹ ಸಕಲಾದಿವಾಸ ಗಂಗೇಂದು ಮೌಳಿತನಯ ಮಯಿಲ್ವಾಹನಸ್ಥ ಶ್ರೀ ಕಾರ್ತಿಕೇಯ ಮಮ ದೇಹಿ ಕರಾವಲಂಬಂ. ಪಂಚಾದ್ರಿವಾಸ ಸಹಜಾಸುರ ಸೈನ್ಯನಾಥ ಪಂಚಾಮೃತ ಪ್ರಿಯ ಗುಹ ಸಕಲಾದಿವಾಸ ಗಂಗೇಂದು ಮೌಳಿತನಯ ಮಯಿಲ್ವಾಹನಸ್ಥ ಶ್ರೀ ಕಾರ್ತಿಕೇಯ ಮಮ ದೇಹಿ ಕರಾವಲಂಬಂ. ಪಂಚಾದ್ರಿವಾಸ ಸಹಜಾಸುರ ಸೈನ್ಯನಾಥ ಪಂಚಾಮೃತ ಪ್ರಿಯ ಗುಹ ಸಕಲಾದಿವಾಸ
गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवाससहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा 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 गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम्
पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता
श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा
गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनयमयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम्
पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा
गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुह सकलादिवासा गङ्गेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम्
पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवास सहजासुरसैन्यनाथ पञ्चामृत प्रिय गुह सकलादिवासा गंगेन्दुमौलितनय मयिल्वाहनस्ता श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम्